अरे या बुढ़ऊ बुढ़ऊ ए मर गइल का रे ए बुढ़ऊ। अरे का कहतरू? अरे उठ कि दिन भर सुतले रहब। अरे तन तबीयत खराब हो गई बा आ वायरल फीवर पकड़ ले बा मार घुटना हाथ गोड़ दुखात हो। तबीयत खराब बतहर। हाँ तो तबीयत खराब बतल है हुड़ ल। अरे ऐसे काहे बोलतरू? अरे बोले के तनको तमीज नहीं खे। तू हमार तमीज मत देख। उठल तो तबीयत खराब बतल है हुड़ ल। हे बाबू फिर बोललू? अरे कम से कम इज्जत से बतियाव। अरे काहे ना बोलब? दिन भर नटंकी क के तबीयत खराब बा ये कह के सबके नचावत तारन त का बोलब ना? हे बाबू अरे हम नौटंकी करतानी। अरे सही में तबीयत खराब बा, उठ बैठ नहीं खे जात। अच्छा उठ बैठ नहीं खे जात आ चुगलखोरी करेला नु तहार मुंह बड़ी चलेला।